त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज रहिस हे मोर छुट्टी, त छुट्टी रहिस हे संगवारी हो, मोर करा रहिस हे 20 रुपया, त 20 रुपया ला धर के मोर बहिनी ले भेज देथंव मैगी लाने बर। ओकर मैगी के लानत ले मैं हो जाथंव तैयार। तैयार होए के बाद संगवारी टमाटर प्याज ला रेडी करके मैं चूल्हा म कढ़ाई ल मढ़ा के मसाला भूंजे के बाद मैगी हो गे रहिस तब तक तैयार। फिर ओला खाए हंव, खाए के बाद संगवारी हो मैं चल देथंव बाजार। बाजार जाना रहिस मोला बड़े आपा करा, त बड़े आपा के घर पहुंचथंव। फिर पहुंचे के बाद देखथंव कि सामने में बैठे रहिस भाभी, भाभी के बाद देखथंव बड़े बाबा सुते हे, ओकर बाद बड़े माँ, फिर नानी। त संगवारी हो गाड़ी ल निकाले हंव ओकर मन के। फिर गाड़ी ला निकाले के बाद थोड़ा बहुत पोछे के बाद मैं मुंह कान बांधथंव, काबर कि तिल्दा नइ रहय, बिना मुंह कान बांधे हमन कहूँ नहीं जा सकन। फिर का संगवारी, हमन पहुंच जथन बाजार। त बाजार में संगवारी हो सब सब्जी भाजी ले के बाद हमन हो जथन वापस रिटर्न। फिर रिटर्न होथन त संगवारी हो जैसे घर पहुंचथन त मोला मन करथे चाय पिए के, त भाभी ल बोलथन चाय बनाए बर। त मोला का पता बिचारी घर के गैस सिरा गे हे, त बिचारी अतना तकलीफ उठा के जलाथे चूल्हा। फिर संगवारी हो चूल्हा त घलो एकर से जलत नहीं रहिस, ओकर बाद जलिस हे त संगवारी हो मस्त बनिस हे गुड़ के चाय। फिर गुड़ के चाय पिए के बाद संगवारी हो, फिर गुड़ के चाय ला पिए के बाद संगवारी हो मैं आ जाथंव का बोलथे घर। फिर घर हर आथंव त देखथंव कि का बोलथे अपन बस्ती में होवत रहिस कार्यक्रम, त आए रहिस जीत भैया अउ लेठवा भैया अपन बाजा ला धर के। त संगवारी हो ओकर मन से मिले के बाद मैं चल देथंव मौली मंदिर। त मौली मंदिर में संगवारी माता रानी के दर्शन करथंव। फिर देखथंव डहर होवत रहिस सेवा। फिर का संगवारी हो, अपन भी हरन सेवा समिति वाला, त बढ़ जथन हमन हा एक गाना बाजा बजाए बर। त फिर संगवारी हो, मौली मंदिर से जैसे निकले के बाद हमन पहुंचथन घर, त घर में मोला पता चलथे कि हमन ला बोला रहिस इहाँ खाना खाए बर, अपन पड़ोसी घर, जिहाँ होवत रहिस कार्यक्रम। फिर संगवारी हो, आज के ब्लॉग ला इहीं मेर खतम करथन, काबर कि बहुत टाइम हो गे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।